थायराइड एगो तितली के आकार के ग्रंथि ह जवन आपके गर्दन के आगे के हिस्सा में स्थित होखेला। थायराइड हार्मोन आपके बच्चा के दिमाग अवुरी तंत्रिका तंत्र के सही विकास खातिर बहुत जरूरी होखेला। काहे कि गर्भावस्था के पहला 3 महीना में आपके शरीर से बने वाला थायराइड हार्मोन के प्लासेंटा के माध्यम से आपके बच्चा के होखेला। जब आपके गर्भावस्था दूसरा तिमाही में पहुंच जाला त आपके बच्चा के थायराइड ग्रंथि में थायराइड हार्मोन पैदा होखे लागेला, लेकिन एकर मात्रा में कमी आवेला। ऐसे आपके शरीर में पैदा होखे वाला थायराइड हार्मोन तब तक जरूरी रहेला जब तक कि आपके गर्भावस्था 18 से 20 सप्ताह ना हो जाला। यही से यदि गर्भावस्था के दौरान महिला के हाइपरथायराइडिज्म के अनुभव होखे त एकर जांच कईल मुश्किल हो सकता। आम तौर पर गर्भावस्था के दौरान हाइपरथायराइडिज्म के प्राथमिक कारण ग्रेव्स के बीमारी होला। ग्रेव्स डिजीज एगो ऑटोइम्यून डिसऑर्डर ह जवना में आपके शरीर में थायराइड स्टिम्युलेटिंग इम्यूनोग्लोबुलिन (TSI) पैदा होखेला। TSI एगो प्रकार के एंटीबॉडी ह जवन थायराइड हार्मोन के उत्पादन के बढ़ावेला। कुछ मामला में गंभीर चक्कर आ उल्टी जेकरा चलते वजन घटला पानी के कमी हो जाला, जेकरा के हाइपमेसिस ग्रेविडियम के नाम से जानल जाला। गर्भावस्था के दौरान हाइपरथायराइडिज्म भी हो सकेला। हाइपमेसिस ग्रेविडियम के दौरान HCG हार्मोन के स्तर बढ़ जाला, जवन की थायराइड हार्मोन के स्तर बढ़ जाला। आम तौर पर इस समस्या गर्भावस्था के 6 महीना के भीतर ठीक हो जाला। गर्भावस्था के दौरान हाइपरथायराइडिज्म के कुछ आम लक्षण में शामिल बा: दिल के धड़कन बढ़ल, बेसी गरम महसूस, बेहद थकान, कांपत हाथ, वजन में घटाव या गर्भावस्था के दौरान वजन बढ़ने के कमी। अगर रौरा एहमे से कवनो लक्षण लोकत बा त रौरा अपना डॉक्टर से सलाह लेबे के चाही। अगर रौरा सभे के ई वीडियो पसंद आयल त लाइक आ शेयर जरूर करी। हमनी के चैनल मेडविकी के सब्सक्राइब करे के मत भूली।